राम राम भैया। जय राम भाई, जय राम। का नाम हे जी आप मन के? मोर नाम रामबली गंधर्व हे। हाँ, रामबली गंधर्व। हाँ। का काम करथस? भाई के खेती किसानी। खेती किसानी करथस? हाँ। हाँ, त धान हो गे, लुए के बेरा आ गे धान के? हाँ, हरहुना धान ह ते दे लुवाई उवाई चलत हे, कुछ मिसा गे घलोक। हाँ, हाँ, हो गे कहि दे। हाँ, हो गे। तभी ठलहा हो का अभी? हाँ, ये दे ठलहा हन आज। हाँ। तो बैठे हन, यही में टाइम पास हे दे हमर गाँव के। हाँ, हाँ, यही, हाँ। चौक के बढ़िया, हाँ, टाइम पास। राम राम जी। राम राम जी। का नाम हे भाई आप मन के? मोर रूपेश गंधर्व। का के बूता करथस? मोर एदे ठेला उला खोलथंव। हाँ, त ठेला में का का बेचथस? मैं, हाँ, आलू हे, हाँ, टमाटर हे, गोभी हे, हाँ। गुपचुप बेचथंव। त सब ल बेचथस, त गाँव में बेचथस जी, तोर पीपरपारा में कि मुंगेली जाथस? नहीं, मुंगेली लानथंव। मुंगेली ले लानथस? हाँ, गाँव घूमथंव। गाँव में घूमथंव कहिथे। हाँ। हाँ। अरे ठेला मेर बैठे हंव गुटखा बैठे कहिथे, हाँ। त का गुटखा खावत हे? राजश्री। राजश्री खावत हे। हाँ, हाँ। राम राम। राम राम भैया, राम राम। का नाम हे जी आप मन के? ढोलालाल मरकाम। ढोलाराम मरकाम नाम हे? का बूता करथस? मिस्त्री काम। अउ त मिस्त्री बूता ल कहाँ करथस? गाँव में चलत हे। गाँव में चलत हे? हाँ। त का काम करथस मिस्त्री में, जोड़ई प्लास्टर वाला? जोड़ई प्लास्टर दोनों। जोड़ई प्लास्टर, सेंटरिंग, हाँ, सब काम करथस? हाँ, सब की हो जाथे। अउ लइका मन कतेक झन हे? हवय, एक झन हे। हाँ, दू लड़की हे, एक लड़का। हाँ, त का करथे लइका मन ह? सब ऐसे हवय, अपन अपन घर दुआर चल दे लड़की मन। हाँ। एक लड़का के बाँचे छोटे के। हाँ। राम राम जी भाई। राम राम भैया। का नाम हे आप मन के? मोर संजय साहू। हाँ, त का बूता करथस? मैं मिस्त्री काम करथंव भाई। त मिस्त्री काम कहाँ करथस? मुंगेली में जाथंव। मुंगेली जाथस? हाँ। रोज आना जाना करथव कि? हाँ, रोज आना जाना करथंव। त ओमा का का बूता करथस मिस्त्री वाले में? अब बिल्डिंग लाइन में सबे काम करथन थोड़ा। जैसे जोड़ई, प्लास्टर, सेंटरिंग, प्लास्टर, सेंटरिंग सब। सब करथन कि? सब राड वाड वाले। त के बजे जाथव बिहनिया? बिहनिया 9 बजे जाथन। अउ वापसी संझा? वापसी 5:30 बजे। 5:30 बजे के दिन। हाँ। हाँ। संगवारी हो, ठेला म सामान बेचत हे तेन भैया मेर थोकन गोठिया बता लेथन। राम राम भैया। राम राम भैया। का काम करथस? ये गुपचुप ठेला खोले हंव। गुपचुप ठेला खोले हे? हाँ। हाँ, ते सामान ला घरे में बनाथस? हाँ, घरे में बनाथंव। हाँ। हाँ। अउ बाकी सामान ला कहाँ लाथव? अब बाकी मुंगेली लाथंव भैया। हाँ, त के बजे लगाथस बिहनिया मेर? ये 10-11 बजे। हाँ, दिन भर बर फुर्सत के दिन भर बर फुर्सत। त गुपचुप भर बनाथस ना, कुछ कुछ बनाथस? गुपचुप, भेल, हाँ। अंडा रोल। हाँ। अउ ये सब सामान हे, राजश्री। राजश्री के दे, हाँ। खई खजाना। खई खजाना सब हे के दे। सब हे। हाँ। हाँ। राम राम भैया। राम राम भैया। का नाम हे जी आप मन के? विजय साहू। का बूता करथस? मैं खेती किसानी थोड़ा बहुत करथंव गा। हाँ, त का का फसल लगाथस खेती किसानी में? धान हे, अभी धान हे, फिलहाल तिवरा डाले हन ए साल तो सरकार ह धान ला मना कर दे हे, दोबारा डालबो केहेन त। हाँ। हाँ। त कौन सा धान लगाए हे? महामाया हे, सरना हे। हाँ, त लुआ गे महामाया सरना? महामाया लुआ हे, सरना अभी बचे हे, 8-15 दिन में हो जाए। त जिस पूरा लुआ जही, मिसा जही, धान आ जही, त कहाँ जाथव बेचे बर? अब हमार मन ये पर्ची वर्ची नहीं भैया, इसने बेचथन बाजार में। बाजार में किते, खुल्ला? हाँ, मंडी में। हाँ, पर्ची रहितिस त ओमा सरकारी में जातिस। सरकारी में जातिस, हाँ। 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 संगवारी हो, आप मन देख सकत हे, गुड्डू बढ़िया छेरी चरा के लौटत हे। गाँव गाँव में बहुत झन संगवारी मन छेरी के पालन घलो करथे। छेरी मतलब बोकरी बोकरा। राम राम भैया। राम राम भैया। का नाम हे आप मन के? बहोर सप्रे। का काम करथस? ए, छेरिया चराथंव भैया। त छेरी चरा कहाँ जाथस? ए दे, खार में चराथंव भैया। खार में चराथस? नंदिया करार में। नंदिया करार में? नंदिया करार में। ए, आगर नंदिया के तीर में? हाँ, आगर नंदिया के तीर हे। त जी छेरी हो जात होही, जैसे बेचे लायक, त कहाँ लेगत होबे? गाँवे में लेग जाए, बेच देथन, मुंगेलियो लेग देथन, बजारो भाई। दोनों जगह के? दोनों जगह, कोई भी होए। त 12 महीना इसने काम करथस? बस यही काम करत हन भैया। छेरी चराए वाला? हाँ, हाँ। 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 ए तो रहिस संगवारी हो भैया मन से सुग्घर गोठ बात। अब संगवारी भैया मन का का काम बूता करथे तेल बड़े सुग्घर बताइस हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक पहुंच जाही। संगवारी हो, ए पीपरपारा गांव ह मुंगेली जिला के अंतर्गत आथे। मुंगेली ले मात्र 5 से 6 किलोमीटर दूरिहा बढ़िया आगर नदी के तीर म बसे हे। पीपरपारा गांव म किसान परिवार जादा निवास करथे। इहां किसान भाई मन बढ़िया धान के फसल भी लेथे अउ संग म फल्ली, तिंवरा, राहेर अउ साग भाजी के खेती किसानी घलो करथे। पीपरपारा गांव के बहुत झन संगवारी भाई मन बढ़िया मुंगेली म घलो जाथे काम बूता करे बर। अउ बहुत झन संगवारी भाई मन दूसर राज्य भी जाथे काम करे बर, जैसे हैदराबाद, पूना। आप मन देख सकत ह संगवारी भाई, कतका सुग्घर घर दिखत हे, बढ़िया खपरा वाला मकान बने हे। पाँव परत दीदी। सब बने बने? हाँ, बने। हाँ, बने। का बूता करत हस? धान फुनत हन। अउ का नाम हे आप मन के? कुमारी। हाँ, त धान फुनत हस? हाँ। त धान लुआ मिसा गे? मिंजावत हे। हाँ। अउ का का बूता करथस? धान लुबो। हाँ। अउ का बूता हे? धान लुए जाथस? हाँ। हाँ। ये तो रहिस संगवारी दीदी मन सुग्घर गोठ बात, जेन बढ़िया सूपा म धान ला फटकारत रहिस, बढ़िया निमेरत रहिस हे। ए पीपरपारा गांव ह पहिली बिलासपुर जिला के अंतर्गत आत रहिस, जब मुंगेली ह नवा जिला बनिस, तब ए ह मुंगेली जिला म आथे। ए गांव म बहुत झन संगवारी बहिन पशुपालन घलो करथे। आप मन देख सकत ह संगवारी, कतका सुग्घर बरदी ह दल के दल लहुटत हे। ए हरे मुंगेली जिला के जीवनदायिनी नदी आगर नदी। आप मन देख सकत ह संगवारी हो, आगर नदी में कतका सुग्घर पानी भरे, बढ़िया डैम घलो बने हे, मतलब एनिकेट बने हे अउ बढ़िया पानी ह भराए हे। आगर नदी के तीर म, बांध के तीर म बहुत सुंदर नानकन हनुमान जी के मंदिर घलो बने हे, जेन अभी पूरा बने नइ हे। आप मन देख सकत ह, कतका सुंदर हनुमान जी के प्रतिमा दिखत हे, बढ़िया ऊपर चौरा म हनुमान जी के प्रतिमा विराजमान हे। जय बजरंग बली। अब थोड़कन भैया से गोठिया बता लेथन, मंदिर के बारे में चर्चा कर लेथन। राम राम भैया। हाँ, जय राम भैया। का नाम हे आप मन के? मोर लक्ष्मण गिरी गोस्वामी जी। अउ कौन सा गांव म रहिथव? मैं रहने वाला पीपरपारा पालचुआ का। पीपरपारा पालचुआ। हाँ। ते जगह कहाँ ल आथे? जैसे आगर नदी के तीर म मंदिर बने, ते जगह कहाँ ल आथे? मतलब का नाम से जाने जाथे जगह ला? एला कहे गे हे आगर नदी हे। हाँ, आगर नदिया। हाँ। हाँ। मुंगेली जिला से आगे से आए हुए हे। हाँ। है ना, डैम यहाँ में बने हुए हैं। अउ जगह का नाम हे बोले चला? ये जय बजरंग घाट। जय बजरंग घाट। जय बजरंग घाट। ते मंदिर ल कतिक दिन होगे जी बनत? ये हा अभी तो साल नहीं पूरे हे। हाँ। नए स्थल हे। हाँ। हाँ। अब पूरा बनाना हे कहिथे? पूरा बनाना हे, अभी काम ऊपर हाँ। जारी हे। त देख रेख पूजा पाठ ला मन करथे भैया? बस मही सेवक एमा के। हाँ। दर्शक से हुए हे, मिले जुले से कार्य चालू हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। यहाँ पर तुलसी महारानी हे। हाँ, हाँ। भगवान महादेव हे। हाँ, हाँ। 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 ग्राम का मैं पुजारी हूँ। हाँ, हाँ। पीपरपारा के। हाँ। महामाया शंकर जी हे। हाँ, हाँ। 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 राम राम। जय श्री राम। का नाम हे जी आप मन के? शिव कुमार। शिव कुमार नाम हे? हाँ, शिव कुमार पाल। हाँ, त ई दतवन घसत हस? हाँ। का काम करत हस? छेरी चरात हँव। हाँ, छेरी चरात हस? हाँ। त अभी नहाए बर आए हस? हाँ। ते कौन सा घाट हे? ये हा बजरंग घाट। बजरंग घाट हे कहिथे। हाँ। त अभी छेरी चराए बर आए हस? हाँ। हाँ, नहाए के होगे बेरा? हाँ। हाँ, अभी दतवन ल टोरे सब लेथे। हाँ। हाँ। पीपरपारा गांव म हरियाली बहुत ज्यादा मात्रा संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुग्घर तालाब नजर आवत हे। पीपरपारा गांव के संगवारी भाई बहिन बढ़िया ही तरिया म नहाए धोए बर घलो आथे। पोर्ते परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। संगवारी हो, पोर्ते परिवार म छठे बर्थडे दुनो ए। आप मन देख सकत ह संगवारी हो, कतका सुंदर गांव के कइसे खवाना पियाना चलत हे। आप मन देख सकत ह, बढ़िया भुइयां म बढ़िया बइठार के बढ़िया परोस के खवाए जाथे। गांव म यही संस्कृति आज भी देखे बर मिलथे। जइसे कि शहर म हलवाई लगाए जाथे खाना बनाए बर, बाहर से हलवाई बुलाए जाथे, फेर गांव म अइसना नइ होवय। गांव म कुछ काम धाम होथे, कुछ सुख दुख होथे, त गांव के सगा समाज मन संभाल लेथे। गांव के सगा मन ही खाना बनाए बर आथे। आप मन देख सकत ह, कतका सुंदर गांव के संगवारी भाई मन बढ़िया खाना बनावत हे। करहिया म कुकरी साग ह रदबद रदबद चुरत हे, बढ़िया आगी ह बरत हे। लकड़ी वाला चूल्हा म के रांधे भात साग ज्यादा मिठाथे संगवारी, जइसे गैस के भात साग ह थोड़कन कम मिठाथे, अउ जइसे लकड़ी वाला चूल्हा म रांधे भात साग तेन ह ज्यादा मिठाथे। आप मन देख सकत ह, बढ़िया दार ह चुरत हे, अब दार ल लेगत हे परोसे बर। संगवारी हो, अब खाना बनावत तेन भाई मेर थोकन गोठिया बता लेथन। का नाम हे जी आप मन के? अंगद मरकाम नाम हे भैया। अंगद राम मरकाम नाम हे। हाँ। त का कार्यक्रम हे का? हाँ, आज हमर यहाँ छठे कार्यक्रम हे। हाँ। हमर भाई परस पोर्ते के आज द्वितीय यानी पुत्र के, यानी कि दोनों के साथ में करत हे बर्थडे और छठे कार्यक्रम। हाँ। हाँ। त ओकरे उपलक्ष्य में खाना बनावत हे? ओकरे उपलक्ष्य में पूरा हमर आदिवासी समाज और पूरा नहीं गांव के सब सपोर्टिंग में, हाँ। सब हम एक मिलजुल के यानी कि पूरा सब्जी उब्जी सब एक साथ हमन अइसने बना के खाथन पीथन। हाँ। हाँ। त कितना समय का हे? हमन तो हमर तैयारी सुबह से चलत भैया। त खाना में का का हे जी? मतलब सब्जी, भात, का का हे? अउ अच्छा, मीठा में? खाना हमर रखे गए चिकन हवय, चिकन के साथ साथ हरा सब्जी भी, यानी कि, हाँ। लेडीज पुरुष सब खा डरिच। हाँ। अब शाम के हमर चलही चिकन के खाना पीना चलही। त जइसे शहर म आजकल हलवाई लगाथे ना, जइसे कुछ सुख दुख होथे त आथे त उन पैसा लेथे। अउ गाँव म जइसे ये सेवा निशुल्क हे, मतलब सेवा हे कि का? हमर मन के सिस्टम में भैया, हम आदिवासी समाज में ना, हमर संस्कृति चले आए हवय। हाँ। हम सब एक मिलजुल करके हम खाना बनाथन तो अच्छा लगथे हमला खाना खाए में। हाँ। हाँ। त कतेक झन हो जी, जइसे खाना बना ले अभी सगा समाज में? कम से कम तो अभी तो अंदाजी 200-250 के एवरेज हवय। 200-250 के। और जइसे आगे चल जी फिर ओकरो बर व्यवस्था रखे सबके लिए। हाँ, हाँ। ए तो रहिस संगवारी हो बढ़िया छट्ठी घर म सगा भाई मन आए, बढ़िया खाना बनावत हे मिलजुल के। संगवारी हो, आप मन कोन गांव ले हमर वीडियो ला देखत हव, कमेंट करके जरूर बताहू। जिन जिन गांव ले आप मन देखत हव, कमेंट बॉक्स म लिख के जरूर भेजहू। नंदिया डहर जाए वाला रद्दा म संगवारी हो, मतलब पारा में बहुत सुंदर सुंदर मंदिर घलो हे। आप मन देख सकत हव संगवारी हो, कतका कन बकरी बढ़िया मड़िया के घमेला के चारा ला खावत हे। अउ चारा ह सिरा गे हे। अब मैं पहुंच गेंव संगवारी मंदिर के तीर म। आप मन देख सकत हव कतका सुंदर सुंदर छोटे छोटे मंदिर घलो ए मेर बने हे। ए मेर भगवान शिव के मंदिर हे, माता महामाया देवी के मंदिर, अउ बहुत कन देवी देवता के मंदिर सुंदर सुंदर बने हे। मंदिर के परछी म कतका सुंदर सुंदर टाइल्स लगे संगवारी हो, आप मन देख सकत हव भगवान सदाशिव के मंदिर हे। हर हर महादेव। भगवान सदाशिव के निराकार ज्योतिर्मय सुंदर शाश्वत शिवलिंग विराजमान हे। पेड़ के तीर म सुंदर चौरा के ऊपर म अउ भगवान शिव विराजमान हे। आप मन देख सकत कतका सुंदर शिवलिंग के स्थापना घलो ए मेर करे गए हे अउ कतका सुंदर नोनी मन बढ़िया चौक पूरे हे। आप मन देख सकत हव संगवारी भाई हो, कतका सुंदर मंदिर दिखत हे। मंदिर के प्रवेश द्वार म तो बढ़िया सुंदर सुंदर बघवा घलो बनाए हे। जैसे ही मंदिर म प्रवेश करबे त चारों मुड़ा सुंदर टाइल्स ठोंकाए हे। आप मन देख सकत हव रंग बिरंग के सुंदर सुंदर टाइल्स लगे हे अउ माता महामाया के बहुत सुंदर प्रतिमा विराजमान हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना आप मन तक के पहुंच जाही। मंदिर के भीतर म कतका सुंदर भगवान रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, हनुमान जी के प्रतिमा विराजमान हे। अउ पेड़ के नीचे म सुंदर ठीक नानकन देवता भी विराजमान हे। माता महामाया मंदिर के पुजारी भैया मेर थोकन अब गोठ बात ला कर लेथन। जय माता महामाया। जय माता दी भैया। जय माता जी भैया। त ये जगह ला का के नाम से जाने जाथे? बहुत कन मंदिर हे ए मेर। मंदिर के नाम हे त शंकर मंदिर महामाया चौक। हाँ, शंकर मंदिर महामाया चौक। महामाया चौक। त कौन से कौन से देवी देवता के मंदिर हे ए मेर? प्रथम तो है भगवान भोलेनाथ की है। हाँ, भोलेनाथ, हाँ। दूसरा में माँ काली है। हाँ। तीसरा में काली महामाया है। अच्छा, महामाया देवी। हाँ, महामाया। हाँ, आदिशक्ति महामाया देवी। हाँ। हाँ, अउ एकर अलावा कौन से कौन से मंदिर हे? एकर बाद हे माँ ज्वाला माँ के हे। हाँ। जहाँ 9 दिन नवरात्रि ज्योति कलश जलथे। हाँ। अउ ओकर बाद में माँ हिंगलाजनी माता है। हाँ। जहाँ मातेश्वरी जय 33 कोटि देवी देवता जाके वहाँ, हाँ, विश्राम पाथे। हाँ, हाँ। ओखर पीछे चलना है तो आप मन छिंदी महतारी के दर्शन मिलही। हाँ। बड़ा देव है। हाँ। नगुरवा भैया है। हाँ। यहाँ पर ठाकुर देव महाराज है। हाँ। माँ शीतला माता है। हाँ। माँ सार साड़हिन है, सार साड़हिन है। हाँ। बैगिन बैगा नगुरवा मन है। हाँ। श्री रामचंद्र जी भगवान। हाँ। साथ में भैया नगुरवा भैया हनुमान जी। हाँ, सब हे। सबो के देवी देवता के मंदिर स्थल है भैया। हाँ भाई। हाँ। ए तो रहिस संगवारी हो पुजारी भैया मेर थोकन गोठ बात, बढ़िया मंदिर के सेवा करथे भैया ह। नूतन चौक बिलासपुर सरकंडा के मेडिकल म काम करे ये भाई मेर थोकन गोठ बात ल कर लेथन। नमस्कार छोटू। नमस्कार भाई, नमस्कार। का नाम है जी आप मन के? मैं अजय कुमार चंद्राकर नाम मेरा। हाँ। हाँ। त का काम करथच? मैं यहाँ मेडिकल में काम करता हूँ अभी। हाँ। कुछ दिन और करूँगा, उसके बाद अपना एक यूट्यूब चैनल खोलना चाहता हूँ। मतलब मेरा भी एक सपना है कि, हाँ, अपकमिंग ये यूट्यूबर बनना है मेरे को। मतलब यूट्यूबर बनना है कि बचपन से मेरा कोई एक ऐसा काम था कि जैसे कि कॉमेडी की, हाँ, उसमें लेकर के, तो मेरा कॉमेडी करने का ज़्यादा ही, बहुत ही ज़्यादा मतलब फोकस रोल होता है। तो मैं कहीं ना कहीं सोचा हूँ कि एक साइड में एक बिजनेस कर लूँगा और साथ ही में एक टाइम का अपन यूट्यूब में थोड़ा ध्यान दे दूँगा। जैसे कुछ अच्छा रहा तो मेरा यूट्यूब चलने लगेगा। तो आप लोगों को यही बोलना चाहूँगा कि जैसे मेरा वीडियो दिसंबर मंथ से आने लग जाता है तो उसमें आप अपना मया दुलार बनाए रखिए, बस इतना ही। तो अभी वर्तमान में का काम करते हैं? अभी मैं मेडिकल में ही काम कर रहा हूँ। हाँ। हाँ, पिछले 2 साल से। हाँ। श्री धन्वंतरी मेडिकल है अपना, गवर्नमेंट सरकार का। संगवारी हो, पीपर पारा म जेन छेरी चराथे भैया मन, जेन बढ़िया ठेला खोले भाई मन, जेन बढ़िया मिस्त्री काम बूता करथे, तेखर से गोठ बात। जेन दीदी बढ़िया सुपा म बढ़िया धान ला फूनत हे, पछीनत हे, ओखर में सुग्घर गोठ बात। जेन भैया मंदिर म बढ़िया सेवा करथे, महामाया मंदिर, हनुमान मंदिर म, तेखर से गोठ बात। छट्ठी घर म बढ़िया खाना बनाथे भैया मेर बढ़िया गोठ बात करे हन। गांव के पारा, बस्ती, नदिया, तरिया सब कइसे लगिस, कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रह, मस्त रह अउ हमर वीडियो ला सुग्घर देखत रहव।